25क्वःगु विविध भाषा साहित्य सम्मेलन व सांस्कृतिक भोजया मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टीया श्रद्धेय अध्यक्ष कमरेड नारायणमान बिजुक्छेजु, अथे विशिष्ट अतिथि नेपाल मजदुर किसान पार्टीया सचिव एवं सांसद प्रेम सुवालजु, अथे बागमती प्रदेश सभाया सांसद सृजना सैंजु, अथे नेपाल क्रान्तिकारी महिला संघया केन्द्रीय अध्यक्ष अनुराधा थापा मगरजु, अथे ख्वप कलेजया प्राचार्य श्री प्रकाश कुमार श्रेष्ठजु, अले थन झायाजुइपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिं सकसितं स्वन्ति नखः व वइगु छठ पर्वया भिन्तुना देछायाच्वना। ई यक्व हे न्हूगु, जिं अप्वः हालाच्वने मखु, छकू निकू खँ कनाः छिकपिनि नाप बिदा कायेगु मतिइ तया। झीगु स्वन्ति नखः। थ्व स्वन्ति नखःया बारे जितः लगे जूगु छकू। थ्व स्वन्ति धाःगु अर्थ जितः लगे जूगु स्वां ति जुइमाः। छाय्धाःसा स्वां ति धइगु स्वांया तिथि। थ्व कार्तिक महिना शरद ऋतुया लाःगुपति थ्व महिना जुयाच्वन। वर्षय् छकः वइगु स्वां नं थ्व कार्तिकं वइगु। अले वर्षय् निकः तक वइगु स्वां नं छकः कार्तिकं हे वइगु। वर्षय् स्वकः तक वइगु स्वां दु, व स्वां नं छकः थ्व कार्तिकं हे वइगु जुयाः थ्व महिनाया नां, थ्व अथवा स्वन्ति नखःया नां स्वन्ति मखुसें स्वांति जुइमाः धइगु जितः लगे जू। थ्व लिपा अपभ्रंश जुयाः स्वन्ति जूगु जुइमाः धइगु जिं ताय्काच्वना। मेगु खँ छकूचा, झीगु नेवाःतय्गु धर्म संस्कृति कथं द्यः बितिकि क्वथाय् छेँय् पुनागु बँ पुनागु धू तक हे पिने वां छ्वये मज्यू। कन्हय् खुन्हु सुथय् उकिं छु दु स्वयाः माला स्वयाः छुं मसःतिनि पिने वायंकी झीगु चलन। अय् टाइमय् थ्व खस जातितय्सं नेवाःतय्गु छेँय् वयाः देउसी म्हितः वइ जुयाच्वन, पासा जुयाच्वनी। अनेक किसिमया थ्व प्रचलन मिलनसारपूर्ण मनूत जुयाच्वनी। बीत झीत धू हे बी मज्यू। आः वा जाकि ध्यबा तयाः देउसी फ्वंपिन्त बीमाः, व मिले मजू। मब्यूसा तं चाइ जुल, ब्यूसा झीगु धर्म संस्कृति मब्यू खँ जुल। अथे जूगुलिं व देउसी फ्वंपिं मनूतय्सं नं हानं गज्याःगु जुइ धाःसा चसि चसि द्यने हे मजीक हालाच्वनी। इमित चिब्रे जक ब्यूसा लय्तायावन। भचा कम बिल कि ब्वःबिया किसिमं इमिसं व देउसी भत्या यानाच्वनी, भत्या याः धाइ इमि व भत्या यानाच्वनी। उकिं विवाद जुयाः, ल्वापु जुयाः अस्पतालय् तक भर्ना जूगुपति झीसं पत्र पत्रिका समाचार न्यनाच्वना। अथे जूगुलिं थ्व मोहनी व स्वन्तिया बिचय् गु दु बिदा खः, व बिदायात चाहिँ रचनात्मक चाहिँ रूपय् यनेमाल, थ्वयात सदुपयोग यायेमाल, बिदायात सदुपयोग यायेमाल। थ्व विकृति झी काय् म्ह्याय्‌पिं मछ्वयेमाल, अथवा वनेत्यंपिं नापनेमाल धयागु मतिखं हे थ्व स्वर्गीय कमरेड आशाकाजी बास्कोला वय्कः सांसद जूगु टाइमय् थन न्हिं छकः झाइगु थ्व मणिपुर नगरपालिका एरिया वय्कःयागु तःधंगु योगदान थ्व विविध भाषा साहित्यिक समाज धकाः गठन जू। उसांनिसें थ्व र्‍याली व थ्व विविध भाषाया कार्यक्रम झीसं न्ह्याका वयाच्वनागु खः। थ्व थौं चाहिँ 24 दँ बिया फुनाः 25 दँ ले क्यन। थ्व 25 दँ तक झीसं मदिक्क हनायंके फु हे छिकपिनि सह व साथं यानाः हे जुइ फुगु खः। उकिं थुकिया श्रेय स्वर्गीय आशाकाजी बास्कोलानिसें कयाः सकल ग्वाहालि यानादीपिं नगरवासीतय् पाखें हे देछायाच्वना। जिं मेगु छगू खँ छु धायेत्यना धाःसा, थन अप्वः साम्राज्यवाद अथवा समाजवादया खँ वल। झीसं थ्व मञ्चयात सुथय् 11, 11:30 बजेनिसें आः तक थ्व मञ्चय् कविता ब्वंपिं अथवा भाषण याःपिं जलस्रोतविद्त, सीमाविद्त, विभिन्न विद्वानतय्सं धयादीगु अनुसारं झी विश्वविद्यालयय् च्वनाः आखः ब्वनाच्वनागु जति चाहिँ उलि चाहिँ जिं ताय्काच्वना, छाय्धाःसा कलेजय् थ्व खँ थुलि जुइ मखु। छाय् थन विभिन्न मनूतय्‌सं विभिन्न विषयया झीत क्लास कयादीगु थें, प्रशिक्षण यानादीगु थें खँ कनादीगु जुइ। वय्‌कःपिन्त यक्व यक्व धन्यवाद बिया। अले गुगु थासय्, गुगु देशय् अमेरिकायात थःत म्वाःगु स्वार्थ पूर्ति यायेगु उकी चिजत दइ, अन चिकं, युरेनियम अथवा छु धाइगु दु का, अय् लुँ खानि, वहः खानि, हिरा खानि मला। अझ इमित कायेया लागि व देशय् छु यायेमाल धाःसा पहिला ल्वाकेगु, आतंकवाद, छम्ह देशय् आतंकवाद दु धकाः इमिसं सेना छ्वया हइगु। व सेना छ्वया हयाः ल्वाकेगु हे उकिया अर्थ कारण छु जुयाच्वन धाःसा, जिं थौंया 30 वर्ष न्हापा छगू पत्रिका स्वयागु, पत्रिकाय् स्वयागु, अमेरिकाया, संयुक्त राज्य अमेरिकाया छगू शिकागो धाःगु देशय् छगू बन्दुक दय्‌केगु कारखाना दःगु जुयाच्वन, मला। व कारखानाय् 4 लाख मनूत, मजदुरत दःगु जुयाच्वन। व 4 लाख मनूतय्‌सं 22 घण्टा ज्या याइ कि 24 घण्टा, 2 घण्टा जक बन्द जुइ। पालंपाः, पालंपाः यानाः न्हिच्छिया 22 घण्टा ज्या याइगु जुयाच्वन। व न्हिच्छिया 22 घण्टा ज्या याइबलय् गुलि बन्दुक पिहां वःगु खः, व बन्दुकयात मिनेटं हिसाब यानाः स्वःबलय् प्रत्येक 13 सेकेन्डय्, व 4 लाख मनूतय्‌सं ज्या याइबलय् 13 सेकेन्ड ज्या याइबलय् छपु बन्दुक तयार जुइगु जुयाच्वन। व हिसाबं यानाः यक्व हे बन्दुक तयार जुइगु जुयाच्वन। आः व बन्दुक मेपिन्सं न्या मौल कि ला, व बन्दुकं हे व शिकागो धाःगु देश त्वपुइगु जुल। उकिं व न्या वय्‌के माल नि, मखु ला। न्या वय्‌के माःयात छु याये माल धाःसा देशय् ल्वाके माल। अनेक तोः तयाः ल्वाकाः इमिसं व बन्दुक मीगु जुयाच्वन। उकिं व शीर्षकया नां छु धाःसा पत्रिकाय् स्वयागु खः, जिं ब्वनागु खः। अमेरिकाले अमेरिकी जनतालाई मानिसको मासु खुवाएर बचाइरहेछ धाःगु शीर्षक अय् का। छाय्‌धाःसा व बन्दुक मियाः मनू स्याइगु जुल। मनू स्याः, व मनू स्याः धकाः व बन्दुकया ध्यबा वइगु जुल। व ध्यबां जाकि न्यानाः नकेगु, जाकि न्यानाः नकेगु मखु कि, व सिमा मनूत ला न्यानाः नकेगु जुल, ला नकेगु बराबर जुल। यो भनाइ जुल का, मखु ला। अथे जूगुलिं झीसं नं, झीसं नं आः थ्व एमसीसी धाःगु पास यात, आः थन गृहयुद्ध जुया वइतिनि कि थन कोशी प्रदेशय् जातीय नामाकरण यानाः व प्रदेशया नां तये माल धकाः गुगु अन ल्वापु जुयाच्वंगु खः, विवाद जुयाच्वंगु खः। झीम्ह थ्व नेपाःयाम्ह प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल अन झाःबलय् व ल्वापु समाधान याये मसुसे उल्टा वयात ल्वापु चर्का याःगुपट्टि खँ धयातल। धाःसा व नेपाःयाम्ह प्रधानमन्त्री कि व कोशी प्रदेशयाम्ह प्रधानमन्त्री? व नेपाःया प्रधानमन्त्री खः, नेपालया प्रधानमन्त्री खः, व प्रधानमन्त्री नेपाल मखु। थ्व नेपाः नेपाली जनतातय्‌गु खः। व धायेसाथं याःगु ल्वापु चर्का याःगु खँ मिले मजू। उकिं झीसं आः वाः चाके माल। थुलि धयाः थौं यक्व वन ला, आः झीसं सांस्कृतिक कार्यक्रम चले याये मानि। थौंया थ्व न्हिनय्‌सिया साहित्यिक कार्यक्रम थन हे क्वचायेगु बचं बियाः छिकपिन्के बिदा काये। हस्त, सुभाय्। धन्यवाद।